तो भैया आज बात कर रहे हैं खेसारी लाल यादव जी के बारे में। वहाँ के मार्केट ए घड़ी के फ़िल्म के मार्केट बहुत फ्लॉप चल चुकल बिया, गाना भी नइखे चलत। वहाँ के कुछ दिन पहिले पहिले फ़िल्म आई रहे राजा राम, जौना के बहुत जोर-शोर से हल्ला रहे, इतना हल्ला रहे, कहीं मत कितना हल्ला रहे। वो फ़िल्म बहुत हल्ला रहे वो फ़िल्म के, लेकिन वो फ़िल्म भैया का भइल फुस आइल हॉल में आ निकल गइल। मार्केट ना चल पावल वो फ़िल्म के। और ओकरा बाद उनकर फ़िल्म आइल डंस। वो फ़िल्म के हो गइल कुछे दिन में विध्वंस। वो फ़िल्म का ना चलल, विध्वंस हो गइल। श्रोता के प्यार ना मिल पावल और गलती ठहरावे लगलें कि प्रोड्यूसर के बा, हई बा, फलान-चिलान, जानते बानी उनके बारे में। ओकरा बाद उनकर होली के अवसर पे भैया कुछ दिन पहिले आई रहे फ़िल्म रिश्ते, जौन ओकरो रिश्ता अच्छा से ना निभल और ना जमल। वो फ़िल्म हॉल से निकल चुकल और इतना उनकर मार्केट खराब हो गइल फ़िल्म कैरियर के, बेचारू तबाह-तबाह हो गइल बड़े। और देखिए पवन सिंह आई रहे फ़िल्म सूर्यवंशम, गर्दा कबरलस। गाना भी गर्दा कबारदा और खेसारी लाल ट्रेंडिंग स्टार जौन बने, ट्रेंडिंग से थोड़ा-सा डाउन हो चुकल बने। और पावर स्टार, तो भाई पावर स्टार कबो पावर स्टार रहेले। तो का लागता रउआ लोग के खेसारी लाल के फिर से मार्केट बनी या वैसे फ़िल्म के लिए चली या फ़िल्म से साफ कहानी फ़िल्म के खत्म हो जी, खाली गाने चली? तो लोग कमेंट बताई जा और सुनी जा फिलहाल खेसारी लाल यादव जी के बात। यहाँ कैसे अपन फ़िल्म के बारे में के तरह सफाई देतानी आ के तरह का कहतानी एक बार सुनी जा। कि राजा राम बहुत सारा हॉल में नइखे लागल रीजन की भूल भुलैया 2 और सिंघम अगेन ओके वजह से प्रॉब्लम। प्रमोशन जमीन पे होता है, रोज लाइव आकर क्या प्रमोशन करूं मैं। हमारे धीरज सर का कहना है कि आप लाइव आइए भैया, लाइव आकर प्रमोशन। भाई लाइव, धीरज भाई लाइव नहीं, कितना लाइव आऊंगा मैं। मेरे लाइव आने से चीजें थोड़ी सुधरेगी। इतनी प्यारी सिनेमा बनाए हैं, थोड़ी सी हिम्मत करना है, कलाकार को ले जाना है, लेकिन कलाकार अपने मन से कहाँ जाएगा। सुन लेनी जानू इस बात खेसारी लाल यादव जी के जुबानी में लोग सुनी जा। अब लागत है कि फ़िल्म प्रोड्यूसर भी भैया काहे खर्चा करी, इतना पैसा खर्चा करता प्रोड्यूसर फ़िल्म में और फ़िल्म चलत नहीं है, तो पैसा फंसावला से का फ़ायदा। उससे अच्छा बा कि गाना ही करी, एल्बम ही करी, जौन से चले। काहे कि हीरो लोग के अब फ़िल्मी करियर से खत्म हो, काहे कि इ लोग भैया तो भोजपुरी पे गाना गावल लोग, गाना गा के भोजपुरी में डबिंग कइल लोग, डब करके आई लोग और इ लोग फ़िल्म में काम कर रहल था। रियल में तो एक्टर रहे लोग ना, रियल में पहले तो इ लोग सिंगर रहे लोग और सिंगर से एक्टर बनल बा लोग, तो कहाँ से चली? कुछ मार्केट वाला तब नु दूसरा के चुरा के कौन दिन तक मार्केट चलाई, बात बा नु। तो इसे भैया मार्केट ना चले और मार्केट बनावे खातिर कुछ ना कुछ मेहनत करे के पड़ी और अलग करे के पड़ी। देखिए हमनी के भोजपुरी इंडस्ट्री से बेसी साउथ इंडस्ट्री काहे आगे रहता है? हिंदी से भी आगे काहे साउथ पे था? काहे कि साउथ भैया जितना भी हीरो बने प्रोड्यूसर सबके मिल के टीम वर्क लेखा मेहनत करेला और एइजा मेहनत ना, ये सब कुछ शोषण ही करे फेरा में बा। सब कुछ शोषण करेला। कारण बा कि केहू देखावे लगे एमे कि हम बड़ त हम बड़ त हम बड़, यही बड़ के चक्कर में सब कोई डाउन हो जाता भैया और केहू आगे नइखे निकल पावत। फिलहाल रउआ लोग बताई जा कि भोजपुरी में कैसन फ़िल्म आवे के चाही और हीरो लोग के तरह फ़िल्म क के मेहनत करके फ़िल्म लावे के चाही, ताकि रउआ लोग देखी जा, सुनी जा और भोजपुरी आगे बढ़े। ठीक बा, हम चलते हैं फिर अगला वीडियो में मिली तो जय हिंद, जय हो।